जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गे स्वागत रई। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दरना अरा परदना। इदिन टूड़कस रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो इया नाम तीसरा चैप्टर एरा लक्कत, चैप्टर गही नामे रई कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया बेड़ा, बेड़ा खट्टका। तो इया नाम पच्चा परिया यानी प्राचीन काल ईरकचका रहचकत। ईद ओरे मने 1868 ईस्वी ती, और दूसरा नंबर ओरे परिया आदिकाल, ईद स्टार्ट मने 1868 ती 1930 ईस्वी। तो इदिक मझिन बअनर हने ओरे परिया, और मझी परिया मध्यकाल, ईद 1930 से 1970 गूटी मनी। और चौथा नंबर नाम इसन एरा लक्कत, ईद रहचा राना परिया, यानी अक्कुन ता परिया, ईद आधुनिक काल, और ईद 1970 ती अक्कुन गूटी जे चलरआ लगी आद रई। तो ई चौथा नंबर दिम नाम एरा लक्कत, और इय्यम नाम आधा बचचका रहचकत, और आधा बचना ओरे नन्ना रहचा। तो निकिम नया रअदर होले पीछे ती हुरमी वीडियो नू एरके ले होके, तब बढ़िया समझ नू बरओ। तो चौथा नंबर नाम राना परिया यानी आधुनिक काल 1970 ती अक्कुन गूटी नू आधा बचचका रहचकत और आधा अक्कुन नाम और एरदत। तो ओरे नन्दन एन्नेम 2000 इया ज्यादा ईद रई कि ने टूड़चका बचचका रअनर एका ईस्वी चान नू और टूड़ुस गही और टूड़ुस एन्देर पुथी टूड़का रअदस इदिन ज्यादा जिक्र नंजका रई। तो ओरे नन्दन एन्नेम 2010 ईस्वी चान नू जितु उराँवस गही सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता और जनजातीय भूमिका, विमल टोप्पोस गही खीरी झुम्पा, शांति खलको गही कुँड़ुख़ सिखिरना डंडी और अगुवा बाखलस गही ओ लग्गी, नारायण भगतस गही पुरखा गढ़े कत्थपंडी उरखा दरा नारायण भगतस गही दिम पुरखा कत्थ डंडी अरा डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही झारखंड ओन नजर कत्थ डंडी पुथी चिप्रा। एन्नेम डॉक्टर हरि उराँवस गही हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रक्रियात्मक अध्ययन खोड़हा मझी नू पुना किचरी कूरर उरखा। तो 2010 ईस्वी चान नू इबड़र गही पुथी उरखा और 2011 ईस्वी चान नू एरदत नेखा नेखा पुथी उरखकी रअदिन। तो 2011 ईस्वी चान नू बेचन उराँवस नेपाल गही एंग्है पद्दा उरखा, परमेश्वर उराँव नेपाल गही कुँड़ुख़ कत्था गुट्ठी उरखा और फ्रांसिस्का कुजूर गही उड़ियारा पिंजरा ता मैना अरा डॉक्टर निर्मल मिंजस गही कुँड़ुख़ ग्रामर अरा नारायण उराँवस गही कुँड़ुख़ कत्थायन अरा पिंजसोर उरखा। मुन्द एरदत इसन रई अल्बिनुस मिंजस गही हूँ कुँड़ुख़ ग्रंथ, भिखु तिर्कीस गही उराँव सरना धर्म और संस्कृति, लालिमा अरा प्यारी गही कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य, संगे संगे ब्यातोर लकड़स गही खुखड़ाचका कुँड़ुख़ पाड़िका उराँव कविता बीड़रा। 2012 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव नेपाल गही मानी खीरी उरखा। 2013 ईस्वी चान नू विमल टोप्पोस गही कोड़ा राजी, महेश भगतस गही कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य, डॉक्टर रामचंद्र राय गही उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा का अंतःसंबंध, डॉक्टर नारायण भगतस गही नानी गही मानी खीरी बीड़रा। एन्नेम जोन लकड़स गही कुँड़ुख़र गही दव चालो उरखा। इदी संगे डॉक्टर हरि उराँव अरा महेश भगतस गही निमराचका कुँड़ुख़ लोक साहित्य, TRI, कल्याण विभाग तरले बीड़रा। इदी ख़ोख़ा यूनिसेफ तरले कि मेरी भाषा मेरी दुनिया कुँड़ुख़ हिंदी सवित्र बालकोश उरखा और बीड़रा। 2014 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव नेपाल गही डहरे, विमल टोप्पोस गही दई भोंगा उड़ारी परदेस, अल्बिनुस मिंजस गही खीरी मेना, भिखु तिर्कीस गही कुँड़ुख़ चोन्हा कत्था टूड़रा, अरा नारायण भगतस गही छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज चिप्रा दरा उरखा। तो ईद एका ईस्वी चान नू उरखा, तो इबड़ा 2014 ईस्वी चान नू उरखा, नारायण भगतस गही छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज। अब 2015 नू एरदत, 2015 ईस्वी चान नू महेश भगतस गही कुँड़ुख़ भाषा और संस्कृति, डॉक्टर निर्मल मिंजस गही झरिया पंडी अरा अमित कुमार भक्तस गही कुँड़ुख़र गही नेम्हा कुँड़ुख़ भजन एवं पारंपरिक गीत संगे संगे सफल प्रकाशन राँची तरलेकी कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य पुथी बीड़रा। तो इबड़ा 2015 ईस्वी चान नू बीड़रा। अब नाम एरदत 2016 ईस्वी चान नू एकदा एकदा पुथी बीड़रा। 2016 ईस्वी चान नू महेश भक्तस गही कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण अरा कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण इबड़ा बीड़रा दुइयोन वस्तुनिष्ठ एवं गोटंग पुथी उरखा। 2016 नू झारखंड शैक्षणिक अनुसंधान एवं प्रशिक्षण परिषद राँची ती नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ तूड़ 1, 2 अरा बेचना बेचना नू गन तूड़ 1, 2 संगे संगे ख़द्दर गे सन्नी पुथी अरा कोहाँ पुथी बीड़रा। राना परिया नू कुँड़ुख़ कत्थपंडी नू ढेर बग्गे बरने बरन गही अतखा कागद उरखा। दरा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही परदना डहरे नू सहाड़ा नंजा। इन्नु 1985 से 86 ईस्वी चान नू दिल्ली ती सिनगी दई अतखा कागद महली लिबिनस तिर्कीस गही सवंग अरा सहाड़ा ती बीड़रा। इदी ख़ोख़ा 1987 ईस्वी चान ती सरना फूल नामे अतखा कागद सरना नवयुवक संघ राँची तिरले की बीड़रा। ईद अक्कुन गूटी बीड़नुम रई। सरना फूल पत्रिका गही निरउस डॉक्टर हरि उराँवस तलदस। जीवन विकास मैत्री जशपुर छत्तीसगढ़ ती नाम कुँड़ुख़त अतखा कागद उरखी। इदी गही निमरुस डॉक्टर ए तिर्कीस तलदस। कुँड़ुख़ प्रगतिशील समाज छत्तीसगढ़ तरले किम इजार अतखा कागद उरखी। इदी गही निमरुस सर्जियस मिंजस तलदस। अब इसन 2006 ईस्वी चान ती हिन्द राजी कुँड़ुख़ बकलोरिया ख़ोंड़हा नई दिल्ली तरले की कुँड़ुख़ कत्था बीड़ना अतखा कागद उरखना ओरे मंजा। तो इसन गा इबड़ा 1987 ईस्वी चान नू इरका दिम रहचकत ओरे मंजा। अतखा कागद उरखना ओरे मंजा। ईद सौंसे हिन्द राजी नू बीड़रा। 2007 ईस्वी चान ती हिन्द राजी कुँड़ुख़ बकलोरिया ख़ोंड़हा तरले किम कुँड़ुख़ डहरे नामे शोध पत्रिका बीड़रा। 2011 ईस्वी चान नू राँची पहटा ती बकपुन नामे गही कुँड़ुख़ अतखा कागद बीड़रा। बकपुन गही निमरुस डॉक्टर हरि उराँवस तलदस। 2012 ईस्वी चान नू हिन्द राजी कुँड़ुख़ बकलोरिया ख़ोंड़हा तरले की मुन्ता ख़ेख़ेल राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया दत्तम नू सबसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था बीड़रा। दरा सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ारिन ओन्टे बैराखी किय्या इजताचा। ई लुरकुड़िया धतम नू एब्स्ट्रैक्ट शोध सार हूँ बीड़रा। मुन्द एरदत 2014 ईस्वी चान नू मंजू बाखला गही अगुवाई नू टेंको बेंको अतखा कागद उरखा। तो ई टेंको बेंको अतखा कागद कब उरखा? तो 2014 ईस्वी चान नू। इदिन ने उतरकी रई तो मंजू बाखला। 2013 ईस्वी चान नू हिन्द राजी कुँड़ुख़ बकलोरिया ख़ोंड़हा मध्य प्रदेश डाड़ा ती कुँड़ुख़ बाओत नामे ती अतखा कागद बीड़रा। दरा अक्कुन गुट्ठी बीड़नुम रई। एन्नेम बकहूही झारखंडी भाषा साहित्य संस्कृति अखड़ा, झारखंड आदिवासी सकम, अबुआ झारखंड, संगम झारखंड समाचार, साराई फूल, प्रभात खबर, राँची एक्सप्रेस, दैनिक जागरण अतखा कागद गुट्ठी हूँ बेड़ा बेड़ा नू कुँड़ुख़ कत्थन अड्डा चिच्चकी रई। तो इबड़त भी धीरे धीरे उरखना ओरे मंजा। ई समाचार गुट्ठी, सरना फूल दे गुट्ठी, प्रभात खबर गुट्ठी, इबड़न भी छपना ओरे मंजा। मुन्द एरदत ई लेखा राना परिया नू कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी पहटा नू अकय दव नलख मंजकी रई। तो ई परिया नू खीरी, कत्थडंडी, अरे कत्थखीरी, राजी खीरी, डंडी, कत्थडंडी, लीला, उपन्यास, बकमोड़ा, कत्थटूड़, कत्थय, नेकचार, सिक्की, लूरचिउ, नेम्हा अड्डा, बिनती, मंत्र, धरम, उज्जना बिज्जना, धरम डहरे, बैतुर्रा, कहुता, बुझुर नखरना, पुथी गुट्ठी गही पत्त नू खरा बग्गे नलख मंजकी रई। तो ईद एका परिया नू ई सब एन्ने बग्गे नलख मंजकी रई। तो अक्कुन ता परिया या इदिन आधुनिक काल हूँ बआ सकदत। 1970 ईस्वी ती ईद ओरे मंजकी रई। मुन्द एरदत, संगे संगे सन्नी लूरकुड़िया ती ख़ेख़ेल लूरकुड़िया गही मझी नू कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना गही नलख मंजकी रई। कुँड़ुख़ झारखंड राजी गही एड़ता कत्था मंजा केरा, यानी दूसरा कत्था मंजा केरा, दूसरा नंबर नू। बंगाल सरकार हूँ कुँड़ुख़ कत्थन एड़ता राजी कत्थन नंजा चिच्चा। झारखंड सरकार हुरमी आपटा बिड़ना नू कुँड़ुख़ कत्थन मेस्सा चिच्चा। दो एंड़ खेप हिन्द राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम मंजा केरा और एड़ता खेप ख़ेख़ेल राजी नू लूरकुड़िया धतम हूँ मंजा केरा। दरा अक्कुन कुँड़ुख़ कत्था सौंसे ख़ेख़ेल राजी नू बिड़रा केरा। तो ईद नम्है अक्कुन आधुनिक काल यानी अक्कुन ता परिया नू दिम ई सब पूरा बिड़रा और ई पूरा राजी नू, ख़ेख़ेल राजी नू बिड़रा केरा। इसन तनी सुना नोट चिच्चका रई, इदिन हूँ बचदा चिदत। नोट, कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया पत्त नू जून चंदो गही बैसकी नू रायवाड़ी मंजका लेखा फरियाचका रई। बैसकी नू डॉक्टर हरि उराँवस, प्रोफेसर महावीर उराँवस, प्रोफेसर चौठी उराँवस, प्रोफेसर महेश भगतस, बीरेंद्र उराँव, शशि विनय भगत गुठियर रहचर। तो इया मतलब बैसकी नू रहचर, इबड़ा नू हुरमी नलख धतम नंजर। तो ईद दव लग्गो होले लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके और एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके, कमेंट गही इंतजार रओ, असरा रओ। तो होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बखदन।